जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। जेन प्रकार ले पूरा विश्व म पुष्कर म ब्रह्मा अउ कोणार्क म सूर्य देव के एकमात्र मंदिर हे, ठीक ओही किसम ले छत्तीसगढ़ के चंदखुरी म विश्व के एकमात्र प्राचीन कौशल्या मंदिर स्थापित हे। जी हाँ, ओही चंदखुरी जेला माता कौशल्या के जन्म स्थली, ओकर मइके अउ भगवान राम के नैनिहाल यानी कि ममा गांव कहे जाथे। ये दिनों छत्तीसगढ़ सरकार राम वन गमन पथ विकास परियोजना के तहत इहां ला पर्यटन तीर्थ स्थल के रूप म विकसित करत हे अउ एकर सौंदर्यीकरण कर नागरिक सुविधा के विकास करत हे। आवव देखिन ये खास रिपोर्ट। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले महज 25 किलोमीटर के दूरिहा म पूर्व दिशा म स्थित सस्य श्यामला पावन भूमि गांव चंदखुरी, यानी धर्म, अध्यात्म अउ आस्था के प्राचीन नगरी, जेन प्राचीन कालीन अनेक गौरव गाथा खुद म सहेजे अउ समेटे हुए हे। चंदखुरी, जेकर प्राचीन नाम चंद्रपुरी रहिस, इहां लगभग 20 एकड़ म फैले जलसेन नाम के तालाब के बीचों बीच टापू प्राचीन द्वीप म भारतवर्ष म एकमात्र माता कौशल्या के प्राचीन अउ दुर्लभ मंदिर स्थापित हे। ये मंदिर के गर्भगृह म माता कौशल्या अउ ओकर गोद म भगवान राम बाल रूप म विराजमान हवय। अइसन किंवदंती हवय के ये मंदिर के निर्माण 8वीं शताब्दी म सोमवंशी राजा मन करे रहिन अउ इही सोमवंशी राजा मन सपना आय म जलसेन तालाब के खुदाई करवाए रहिस, जिहां ले माता कौशल्या के दुर्लभ प्रतिमा मिले रहिस, जेमा भगवान राम बाल रूप म विराजमान रहिस, जेला सात तालाब के बीच टीला म मंदिर बना के स्थापित करे गए रहिस। मंदिर तक जाए बर पुल के निर्माण करे गए हे, जेला पार कर बीच टापू म पहुंचे जा सकय। तालाब म उगे कमल पत्र अउ कमल पुष्प इहां के सुंदरता म चार चांद लगाथे। त उहें परिसर अउ तालाब के बीच म स्थापित छोटे बड़े प्रतिमा लोगन मन ल बरबस ही आकर्षित कर लेथे। दशरथ जी के दरबार, मुख्य द्वार म बने हनुमान अउ परिसर म शिव नंदी के प्रतिमा पर्यटक मन के मन मोह लेथे। ये कौशल्या मंदिर ह पूरा घूमे के स्थल हे, अउ पूरा दूर दूर से पूरा घूमे बर आथे, अउ सब परिवार भी पूरा यहाँ आए हे, पूरा एक नंबर घूमे के यहाँ व्यवस्था सब देखने के लिए आथे। और एक से एक आदमी यहाँ पे दर्शन करने के लिए आता है पूरा, और एक से एक भगवान का मंदिर भी है देखने के लायक, पूरा प्रसिद्ध मंदिर है। छत्तीसगढ़ ला माता कौशल्या के जन्मभूमि होए के कारण कौशल प्रदेश कहे जाथे। इहां के लोगन कौशल्या ला बहिनी अउ राम ला भांचा बरोबर मानथे। इही कारण इहां भांचा के पांव परे जाथे। अइसन कहे जाथे के चंदखुरी दक्षिण कौशल राज्य के हिस्सा रहिस अउ राजा भानुमंत दक्षिण कौशल के राजा रहिस। राजा भानुमंत के बेटी कौशल्या के बिहाव अयोध्या नरेश दशरथ के संग होए रहिस। बिहाव म भेंट स्वरूप राजा भानुमंत ह कौशल्या ला 10,000 गांव दे रहिस, जेमा ले चंदखुरी घलोक शामिल रहिस। अइसन मान्यता हवय के जब भगवान राम वनवास ले आइस, त ओकर राज्याभिषेक करे गइस। ओकर बाद राम के तीनों माता कौशल्या, सुमित्रा अउ कैकई तपस्या करे बर चंदखुरी पहुंचिन अउ तीनों माता तालाब के बीच विराजमान होइन। तपस्या के बाद सुमित्रा अउ कैकई दूसर जगह चल दिस, पर माता कौशल्या आज घलो इहें विराजमान हवय। त्रेतायुगीन छत्तीसगढ़ के प्राचीन नाम दक्षिण कौशल रहिस, जेन ह दंडकारण्य के रूप म विख्यात रहिस। ये क्षेत्र ल दक्षिणापथ घलो कहे जाथे। ये ह राम वन गमन पथ के अंतर्गत आथे। इही कारण भगवान राम के वनवास काल म इहां आए के जनश्रुति मिलथे अउ ओकर मां के जन्म स्थली होए के कारण ये क्षेत्र म ओकर आगमन ननिहाल होए के पुष्टि करत हे। दोंदी यही दोंदी के ही से ही है। ये हम लोग का दर्शनीय स्थल अभी अभी बना है, पहले से बना हुआ था, लेकिन और भी अच्छा बनाया जा रहा है इसको दर्शनीय स्थल पे। और यहाँ अमृत समंथन भी बनाया जा रहा है इधर, और लक्ष्मी माता और विष्णु भगवान का भी इधर बनाया गया है, और शंकर भगवान का भी है। बहुत बड़ा मूर्ति है, जो अभी दर्शनीय स्थल के लिए बहुत अच्छा है। हाल ही में ही इसका अभी पेपर में छपा हुआ था, और भी इसका निर्माण कराने के लिए बहुत सारा भी पैसा मिला है, और बहुत सारे लोग अभी घूमने के लिए हर दिन आते जाते रहते हैं। वैसे हम लोग भी आज भी आए हैं, यहाँ घूम के भी अच्छा लग रहा है और हम लोग पूरे फैमिली के साथ भी आए हैं और यहाँ घूम के बहुत अच्छा लगा हम लोग को। वाल्मीकि रामायण के अनुसार ये कहे जाथे कि जब लक्ष्मण मेघनाथ के बाण ले घायल होए रहिस, तब विभीषण के कहे म हनुमान जी लंका के प्रसिद्ध वैद्य सुषेण ला लेके आए रहिस अउ वैद्य ह हनुमान जी ला द्रोणागिरी पर्वत ले संजीवनी लाए बर कहिस, जेकर बाद वैद्य सुषेण ह संजीवनी ले मूर्छित लक्ष्मण के उपचार करिस। ये वैद्य सुषेण के समाधि माता कौशल्या मंदिर के पास ही मौजूद हे। मान्यता हवय के सुषेण इहें अपन प्राण त्यागे रहिस। लोगन मन के अनुसार इहां सीताफल के एक खास पेड़ घलो लगे हे, जेला मन्नत के पेड़ कहे जाथे। मान्यता हे के ये पेड़ म पर्ची म अपन नाम लिख के श्रीफल के संग बांधे म मुराद पूरा हो जाथे। लोक कथा मन के मुताबिक कौशल नरेश भानुमंत की पुत्री के नाम राजकुमारी भानुमति रहिस। राजा दशरथ ले बिहाव होए के बाद कौशल के बेटी होए के कारण भानुमति के नाम कौशल्या पड़िस। जानकार मन के बताए अनुसार इहां के पौराणिक कथा अउ प्राचीन वैभव के उल्लेख वाल्मीकि रामायण अउ रामचरितमानस म घलोक अंकित हवय। ये कौशल्या माता का जन्म स्थल है। भानुमंत राजा का पुत्री कौशल्या माता है। यहाँ रामचंद्र जी का मामा गांव निहार है और सुकम बैदराज जी का स्थान है और चारों मुड़ा दरिया है, तालाब है और सौंदर्यीकरण का कार्य किया जा रहा है। भोलेनाथ जी का मंदिर है, रामचंद्र जी का मंदिर है, सुकम बैदराज है, गणेश भगवान का मंदिर है, कौशल्या माता का जन्म स्थल है। राज्य सरकार ये मंदिर ला पर्यटन तीर्थ स्थल के रूप म संवारत हे, जेकर काम घलोक चालू हो गे हे। इहां ला प्राचीन स्थापत्य कला के रूप म अइसे विकसित करे जात हे के अवइया भक्त मन ला दक्षिण कौशल के वैभव के एहसास हो सकय। सौंदर्यीकरण म प्राचीन स्थापत्य कला के अनुरूप मूल मंदिर बनाए जाही। मुख्य द्वार ला बड़े करे जाही, त उहें तालाब के चारों ओर घाट अउ वॉकिंग ट्रैक के निर्माण घलोक करे जाही, ताकि पर्यटक मन मंदिर के परिक्रमा कर सकय। मंदिर तक पहुंचे बर हाईटेक पुल के निर्माण करे जाही, जेन ह वियतनाम के हैंड ब्रिज के तर्ज म रही, जेन दिखे म अइसे लगही के कोनो ह अपन हाथ ले पानी ले ये पुल ल उठाए हे। मंदिर परिसर के सौंदर्यीकरण के संगे संग इहां अउ कई प्रकार के सौंदर्यीकरण के कार्य करे जाही, त अवइया दिन म जब ये पूर्ण रूप ले विकसित हो जाही, त कहीं न कहीं लोगन मन के आस्था तो बढ़बे करही, संग म छत्तीसगढ़ के मान सम्मान म वृद्धि तो होबे करही, अउ संगे संग इहां ला अंतर्राष्ट्रीय स्तर म एक नवा पहचान घलो मिलही। तो संगवारी हो, आप मन अभी दर्शन करे माँ कौशल्या मंदिर चंदखुरी के। यहाँ प्राचीन मंदिर है और ऐसे कहे जाथे कि भारत के एकमात्र मंदिर कौशल्या के ही स्थित है, प्राचीन मंदिर है, जेकर से क्षेत्र के लोगन मन के आस्था बने हे। आज घलो दूर दूर से लोगन मन आवत हे, दर्शन करत हे और माँ से मनवांछित फल के कामना करत हे। शासन प्रशासन द्वारा पर्यटन स्थल के रूप में विकसित करे के तैयारी घलो चालू हो गए, काम जोर शोर से चलत हे। अवइया दिन में जब ये भव्य मंदिर बनही, तब लोगन मन के आस्था अउ छलकही और लोगन मन के एकर से खुशी बढ़ही और क्षेत्र वासी मन अपन आप ला गौरवान्वित महसूस करही कि अपन क्षेत्र में ये माँ कौशल्या के मंदिर है, जो आज भव्य रूप में बनत हे। देख के बहुत खुशी होही। कैमरा पर्सन राजकुमार बंजारे के साथ केशव पाल, न्यूज़ 36 रायपुर।